श्रीपरशुरामाष्टाविंशतिनामस्तोत्रम्। ऋषिरुवाच यमाहुर्वासुदेवांशं हैहयानाङ्कुलान्तकम् त्रिसप्तकृत्वो य इमान् चक्रे क्षत्रियां महीम्। दुष्टं क्षत्रं भुवो भारमब्रह्मण्यमनेन शत तस्य नामानि पुण्यानि वच्मि ते पुरुषर्षभ। भूभारहरणार्थाय मायामानुषविग्रहः जनार्दनांशसम्भूतस्थित्युत्पत्त्यप्ययेश्वरः। भार्गवो जामदग्न्यश्च पित्राज्ञापरिपालकः मातृप्राणप्रदो धीमान् क्षत्रियान्तकरः प्रभुः। रामः परशुहस्तश्च कार्तवीर्यमदापः रेणुका दुःखशोकघ्नो विशोकः शोकनाशनः। नवीननीरदश्यामो रक्तोत्पलविलोचनः घोरो दण्डधरो धीरो ब्रह्मण्यो ब्राह्मणप्रियः। तपोधनो महेन्द्रादौ न्यस्तदण्डः प्रशान्तधीः उपगीयमानचरितः सिद्धगन्धर्वचारणैः। जन्ममृत्युजराव्याधिदुःखशोकभयातिगः इत्यष्टाविंशतिर्नाम्ना मुक्ता स्तोत्रात्मिका शुभा। अनया प्रीयतां देवो जामदग्न्यो महेश्वरः। नेदं स्तोत्रमशान्ताय नादान्ताय तपस्विने न वेदविदुषे वाच्यमशुष्याय खलाय च नासूयकाय नृजवे न च निर्दिष्टकारिणे। इदं प्रियाय पुत्राय शिष्याय अनुगताय च रहस्यधर्मो वक्तव्यो नान्यस्मै तु कदाचन। ऋषिरुवाच यमाहुर्वासुदेवांशं हैहयानाङ्कुलान्तकम् त्रिसप्तकृत्वो य इमान् चक्रे क्षत्रियां महीम्। दुष्टं क्षत्रं भुवो भारमब्रह्मण्यमनेन शत तस्य नामानि पुण्यानि वच्मि ते पुरुषर्षभ। भूभारहरणार्थाय मायामानुषविग्रहः जनार्दनांशसम्भूतस्थित्युत्पत्त्यप्ययेश्वरः। भार्गवो जामदग्न्यश्च पित्राज्ञापरिपालकः मातृप्राणप्रदो धीमान् क्षत्रियान्तकरः प्रभुः। रामः परशुहस्तश्च कार्तवीर्यमदापः रेणुका दुःखशोकघ्नो विशोकः शोकनाशनः। नवीननीरदश्यामो रक्तोत्पलविलोचनः घोरो दण्डधरो धीरो ब्रह्मण्यो ब्राह्मणप्रियः। तपोधनो महेन्द्रादौ न्यस्तदण्डः प्रशान्तधीः उपगीयमानचरितः सिद्धगन्धर्वचारणैः। जन्ममृत्युजराव्याधिदुःखशोकभयातिगः इत्यष्टाविंशतिर्नाम्ना मुक्ता स्तोत्रात्मिका शुभा। अनया प्रीयतां देवो जामदग्न्यो महेश्वरः। नेदं स्तोत्रमशान्ताय नादान्ताय तपस्विने न वेदविदुषे वाच्यमशुष्याय खलाय च नासूयकाय नृजवे न च निर्दिष्टकारिणे। इदं प्रियाय पुत्राय शिष्याय अनुगताय च रहस्यधर्मो वक्तव्यो नान्यस्मै तु कदाचन। ऋषिरुवाच यमाहुर्वासुदेवांशं हैहयानाङ्कुलान्तकम् त्रिसप्तकृत्वो य इमान् चक्रे क्षत्रियां महीम्। दुष्टं क्षत्रं भुवो भारमब्रह्मण्यमनेन शत तस्य नामानि पुण्यानि वच्मि ते पुरुषर्षभ। भूभारहरणार्थाय मायामानुषविग्रहः जनार्दनांशसम्भूतस्थित्युत्पत्त्यप्ययेश्वरः।
भार्गवो जामदग्न्यश्च पित्राज्ञापरिपालकः मातृप्राणप्रदो धीमान् क्षत्रियान्तकरः प्रभुः रामः परशुहस्तश्च कार्तवीर्यमदापः रेणुका दुःखशोकघ्नो विशोकशोकनाशनः नवीननीरदश्यामो रक्तोत्पलविलोचनः घोरो दण्डधरो धीरो ब्रह्मण्यो ब्राह्मणप्रियः तपोधनो महेन्द्रादौ न्यस्तदण्डः प्रशान्तधीः उपगीयमानचरितः सिद्धगन्धर्वचारणैः जन्ममृत्युजराव्याधिदुःखशोकभयातिगः इत्यष्टाविंशतिर्नाम्ना मुक्ता स्तोत्रात्मिका शुभा अनया प्रीयतां देवो जामदग्न्यो महेश्वरः नेदं स्तोत्रमशान्ताय नादान्ताय तपस्विने नावेदविदुषे वाच्यमशुष्याय खलाय च नासूयकाय नृजवे न च निर्दिष्टकारिणे इदं प्रियाय पुत्राय शिष्याय अनुगताय च रहस्यधर्मो वक्तव्यो नान्यस्मै तु कदाचन। ऋषिरुवाच यमाहुर्वासुदेवांशं हैहयानाङ्कुलान्तकम् त्रिसप्तकृत्वो य इमान् चक्रे क्षत्रियां महीम् दुष्टं क्षत्रं भुवो भारमब्रह्मण्यमनेन शत तस्य नामानि पुण्यानि वच्मि ते पुरुषर्षभ भूभारहरणार्थाय मायामानुषविग्रहः जनार्दनांशसम्भूतस्थित्युत्पत्त्यप्ययेश्वरः भार्गवो जामदग्न्यश्च पित्राज्ञापरिपालकः मातृप्राणप्रदो धीमान् क्षत्रियान्तकरः प्रभुः रामः परशुहस्तश्च कार्तवीर्यमदापः रेणुका दुःखशोकघ्नो विशोकशोकनाशनः नवीननीरदश्यामो रक्तोत्पलविलोचनः घोरो दण्डधरो धीरो ब्रह्मण्यो ब्राह्मणप्रियः तपोधनो महेन्द्रादौ न्यस्तदण्डः प्रशान्तधीः उपगीयमानचरितः सिद्धगन्धर्वचारणैः जन्ममृत्युजराव्याधिदुःखशोकभयातिगः इत्यष्टाविंशतिर्नाम्ना मुक्ता स्तोत्रात्मिका शुभा अनया प्रीयतां देवो जामदग्न्यो महेश्वरः नेदं स्तोत्रमशान्ताय नादान्ताय तपस्विने नावेदविदुषे वाच्यमशुष्याय खलाय च नासूयकाय नृजवे न च निर्दिष्टकारिणे इदं प्रियाय पुत्राय शिष्याय अनुगताय च रहस्यधर्मो वक्तव्यो नान्यस्मै तु कदाचन। ऋषिरुवाच यमाहुर्वासुदेवांशं हैहयानाङ्कुलान्तकम् त्रिसप्तकृत्वो य इमान् चक्रे क्षत्रियां महीम् दुष्टं क्षत्रं भुवो भारमब्रह्मण्यमनेन शत तस्य नामानि पुण्यानि वच्मि ते पुरुषर्षभ भूभारहरणार्थाय मायामानुषविग्रहः जनार्दनांशसम्भूतस्थित्युत्पत्त्यप्ययेश्वरः भार्गवो जामदग्न्यश्च पित्राज्ञापरिपालकः मातृप्राणप्रदो धीमान् क्षत्रियान्तकरः प्रभुः रामः परशुहस्तश्च कार्तवीर्यमदापः रेणुका दुःखशोकघ्नो विशोकशोकनाशनः नवीननीरदश्यामो रक्तोत्पलविलोचनः घोरो दण्डधरो धीरो ब्रह्मण्यो ब्राह्मणप्रियः तपोधनो महेन्द्रादौ न्यस्तदण्डः प्रशान्तधीः उपगीयमानचरितः सिद्धगन्धर्वचारणैः
जन्ममृत्युजराव्याधिदुःखशोकभयातिगः इत्यष्टाविंशतिर्नाम्ना मुक्ता स्तोत्रात्मिका शुभा अनया प्रीयतां देवो जामदग्न्यो महेश्वरः नेदं स्तोत्रमशान्ताय नादान्ताय तपस्विने न वेदविदुषे वाच्यमशुष्याय खलाय च नासूयकाय नृजवे न च निर्दुष्टकारिणे इदं प्रियाय पुत्राय शुष्याय अनुगताय च रहस्यधर्मो वक्तव्यो नान्यस्मै तु कदाचन इति परशुरामाष्टाविंशतिनामस्तोत्रं सम्पूर्णम्।